नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के हमर चैनल मा। आज हमन टॉकीज आए हन संगवारी हो, चंद्रा टॉकीज आए हन। सरई फिल्म 7 जुलाई से लगे हवय, तो आज हमन पब्लिक के रिव्यू ले ला आए हन। पब्लिक मन के का कहना हे ये पिक्चर के बारे में, आप मन ला बताबो संगवारी हो। वीडियो में लास्ट तक बने रहू। कैसे लगिस फिल्म हा? बहुत अच्छा लगिस हे, बहुत अलग टाइप से मूवी, बहुत अच्छा लगिस हे। तो आप मन ला काखर किरदार अच्छा लगिस हे? पूरा कैरेक्टर ही बहुत, सबो झन के बने लगिस हे, अच्छा लगिस हे, सबके ठीक हे। डायलॉग मन भी बहुत अच्छा हे, स्टोरी भी बहुत अच्छा हे। जय जोहार। जय जोहार। आप मन के का कहना हे फिल्म के बारे में? फिल्म तो बहुत अच्छा बनाए आनंद भाई ह। ओमा अपन जो संघर्ष करे, जो पहले अपन यूट्यूब जो बनात रहिस हे, ओकर हिसाब से ही आगे बढ़े। हमन सोचे रहेन कि कुछ नया आज देखे मिलही करके, लेकिन जो स्टार्टिंग के मूवी में जो रहिस हे, वो अपन जो पहले जो चीज़ वो करत आत रहिस हे, वही चीज़ स्टार्टिंग में ही दिखे, तो सोचेन कि कुछ नया देखे मिलही। और रियल में मतलब जो स्क्रिप्ट लिखे हे, वो बहुत अच्छा लिखे हे। तो ये फिल्म में सस्पेंस हे, तो का सस्पेंस हे, आप मन बता सकते हो? अगर सस्पेंस बता दिया तो फिर मूवी देखे में नहीं आही कोनो। तेकर ले अच्छा आके अगर देखही तो ज़्यादा अच्छा लगही। वैसे पूरा मतलब स्टोरी अपन छत्तीसगढ़ी में हे तो नया स्टोरी हे, तो मैं सब झन ले यही बोलहूँ कि सब झन आकर एक बार देखे। अगर सस्पेंस बता दिहूँ तो फिर कई झन मन ला लगही कि अरे यार ये स्टोरी में कुछ नया नहीं है करके, तो बिल्कुल स्टोरी नया है, आकर देखा। तो दीदी, आप मन के का कहना हे, फिल्म आप मन ला कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस हमन ला। मोर मितानिन म हे करथो ना। हाँ, हाँ। आप ला कैसे लगिस फिल्म दीदी? ठीक लगिस, अच्छा। बहुत बढ़िया, बहुत बेहतरीन। आप ला कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा भैया, पिक्चर बहुत अच्छा है। मैं दूसरी बार देख चुके हूँ पिक्चर ला, परसों भी आए रहेंव देखे बर, आज भी देखे हूँ, परिवार के सहित आए हूँ मैं आज। बहुत अच्छा पिक्चर है दिलीप भाई, है ना? अउ काकर किरदार आप मन ला अच्छा लगिस? ओमे के कॉमेडी अच्छा है, सस्पेंस से भरे हुए है, और आनंद भाई जो काम करे, बहुत अच्छा काम। आप ला कैसे लगिस दीदी फिल्म? बहुत अच्छा लगिस हे पिक्चर ह। ओमा सबसे ज़्यादा जो किस्म हे बोलथे, वो सबसे अच्छा लगिस हे। और जंगल के बारे में भी जो दिखाए हे, वो बहुत अच्छा लगिस हे। दीदी, आप ला कैसे लगिस मूवी? बढ़िया लगिस हे। बढ़िया पिक्चर है, एक नंबर। आप मन कहाँ से आए हो? हमन घासीदास नगर। घासीदास नगर। घासीदास नगर भिलाई से आए हन हमन। तो भैया, आप ला कैसे लगिस फिल्म? बहुत शानदार है, बस ये है कि पिक्चर क्वालिटी में थोड़ा सा अउ सुधार के जरूरत रहिस हे। तो कैसे लगिस दीदी आप ला? अच्छा लगिस। हाँ। तो काकर किरदार सबले अच्छा लगिस हे? आनंद मानिकपुरी। तो कुछ अलग स्टोरी लगिस आप मन ला? ठीक है, देखे में अच्छा है। आप मन ला कैसे लगिस मूवी? बहुत अच्छा लगिस। आप मन ला? बहुत अच्छा रहिस हे, सब झन ला देखे ला आना चाहिए। अच्छा है, मस्त है। मूवी के नाम ला सुन के ना सरई ये बहुत बोकस टाइप के लगत, लेकिन आगे गए ना, अच्छा देखेन, अच्छा लगिस, मस्त फनी टाइप के है, हॉरर भी है थोड़ा से, अच्छा है, मतलब पूरा किस्त में। सरई के मतलब का हरे, आप मन बता सकते हो? जंगल का नाम है। ऑफिशियली जंगल ही है ना सरई। सरई जंगल के नाम है। और पूरा पिक्चर ना किस्त में है। किस्त में। इंस्टॉलमेंट। तेरे नाम का कुत्ता पालूं। ले दे के किस्त में। और बताओ। मिलेगा किस्त में। बोलो ना बहनी। सरकारी नौकरी चाहिए। शादी होगी ना तो सिर्फ सरकारी नौकरी वाले से ही होगी। कैसे लगिस दीदी आप मन ला फिल्म? मोला तो फिल्म बहुत अच्छा लगिस हे, अउ सीजी में पहली बार मैं ऐसे मूवी देखे हूँ। अउ काकर स्टोरी, काकर किरदार सबले अच्छा लगिस आप मन ला? वैसे तो सबे झन अपन अपन किरदार ला बहुत अच्छा से निभाइस हे, पर जो मिथुन हे अउ पान ठेला वाले रहिस हे, और स्पेशली आनंद जी, वो तो अपन किरदार ला बहुत ही बखूबी निभाए हे। सब कोई अच्छा अच्छा निभाए अपन किरदार। फिल्म में कुछ डायलॉग होही, ओ आप मन बोल सकते हो? किस्त में, हाँ, किस्त में। तेरे नाम का कुत्ता पालूं साले। ऐसे तेरे जात का पैदा, वैसे कुछ। अउ गाना मन कैसे लगिस आप मन ला फिल्म के? गाना बहुत अच्छा है और अश्लीलता से बिल्कुल हटके है, बहुत अच्छा है गाना मन। तो एक आध ठो गाना गा के सुनाओ आप मन। मैं तोला नहीं छोड़ूं। हाँ, मैं तोला नहीं मैं तोला नहीं छोड़ूं, किरिया खा वाले तोला नहीं छोड़ूं। तू गा। आप मन ला सबले अच्छा गाना यही लगिस का? नहीं, गाना तो वैसे तीनों बहुत अच्छा है, ये बहुत अच्छा लगिस, ये सबसे ज़्यादा अच्छा लगिस हे। बहुत बढ़िया लगिस, एक नंबर पिक्चर है। और सब संदेश, देश बर, छत्तीसगढ़ बर संदेश दे बर पिक्चर है। और ये पिक्चर के उद्देश्य हिंदी पिक्चर से, मतलब, थोड़ा छत्तीसगढ़ी में बहुत कुछ मिलाए है। कैसे, मतलब, थ्रिल, ड्रामा, सस्पेंस और का बोलते हो, प्रेम, हाँ, और पारिवारिक पिक्चर है, कोई गलत मैसेज नहीं है, सब अच्छा मैसेज है, पर्यावरण से रिलेटेड है, बच्चा मन ला भी अच्छा लगिस हे, गाना भी अच्छा है। तो कोई यूट्यूब वाले मन आगे बढ़त हे, ओला भी हमन ला आगे बढ़ाना। और नौकरी, हर आदमी नौकरी के पीछे भागही ना, तो कोई मतलब नहीं है। तो बिजनेस या जो इच्छा है बच्चा मन के, ओला आगे बढ़ाना है, यही संदेश है। और बहुत बढ़िया मूवी है।